अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। मोतिहारी तुहरा के याद के रोज रोवतानी रोतिया में लोर से भिजला सिरहानी तुहरा के याद के रोज रोवतानी रोतिया में लोर से भिजला सिरहानी 2 साल होई कोई घरे नहीं आवेला लागता की काम सब 3 से चलावेलो वाला काम सब 3 से चलावेलो लागता की काम सब 3 से चलावेलो तुहरा के याद के रोज रोवतानी रोतिया में लोर से भिजला सिरहानी 2 साल होई कोई घरे नहीं आवेला लागता की काम सब 3 से चलावेलो वाला काम सब 3 से चलावेलो सोनू कुशवाहा आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया है कहाँ बाजार मोतिहारी कहियो न खानी ठीक से सूती ही रोज भूखे रोवे का न बाली उठा लाली उठ के सूखे लाली उठ के सूखे कहियो न खानी ठीक से सूती रोज भूखे रोवे का न बाली उठा लाली उठ के सूखे कहियो न खानी ठीक से सूती रोज भूखे रोवे का न बाली उठा लाली उठ के सूखे जब करी फोन बीजी बतावेला लागता की काम सब 3 से चलावेलो वाला काम सब 3 से चलावेलो सोनू कुशवाहा है कहाँ बाजार मोतिहारी चढ़ल बा जवानी जंग धरता समीज में होखे गुदगुदी हमरा भीतरी के चीज में सुनो ना चढ़ल बा जवानी जंग धरता समीज में होखे गुदगुदी हमरा भीतरी के चीज में चढ़ल बा जवानी जंग धरता समीज में होखे गुदगुदी हमरा भीतरी के चीज में के तनु लगाई राजा मन नहीं लागता की काम सब 3 से चलावेलो लागता की काम सब 3 से चलावेलो सोनू कुशवाहा है कहाँ बाजार मोतिहारी राइटर सुजीत बात तोहरा ना बुझाता परदीप मन से हम जोड़ले हम नाता सुनो ना राइटर सुजीत बात तोहरा ना बुझाता परदीप मन से हम जोड़ले हम नाता राइटर सुजीत बात तोहरा ना बुझाता परदीप लकी से हम जोड़ले हम नाता पप्पू ससियो मनोज मजाक को मुरमुरावेला लागता की काम सब 3 से चलावेलो वाला काम सब 3 से चलावेलो तुहरा के याद के रोज रोवतानी रोतिया में लोर से भिजला सिरहानी
लागता कि काम सब दिन से चलावे लो हो वाला काम सब दिन से चलावे लो आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरी।